हेलो कची। हाँ माल भेजवा दी। अच्छा काची के। हाँ लीची को। अच्छा अच्छा ठीक बाटे। ठीक बा हम भेजवा दे तनी। एमे घबराए के का बात बाटे। अरे तो भाई हम तो फोनमा अपनी लगिए रखले रही। हाँ तबे में फोन नहीं खेला तो हमार का गलती बाटे। अच्छा ठीक बाटे। कहो चाची। लीची की आम की मने केला की काची। का हो तनी एक मिनट रुका काम वाला बात बता। आ ठीक बा। ओहो अरे बक्सर के सासाराम सागज पता ना कौन। अरे और तो कौन कौन बाटे कुल वही जगह फल मंडी के टेंडर हम ही ना ले ले बनी। तो आगे का चाहिए पहले बताओ। हो चाची कुल। रुको कमला कहनी है कि अरे कुल का बतियाओ तो हम आओ के तनी बताव। अरे भाई रुका हम का मतलब बात करता नहीं। आम हो गई, केला हो गई, अंगूर का लीची। ठीक बा हाफ करवा देता नहीं। ठीक हाफ पेटी। बाप रे बाप। ठीक बटे आम लीची केला का काला अंगूर ये सब तार हो गई। दुकान का ठीक बा ठीक ठीक। का हो दुकान का खुलल बावे। दुकान खुलल नहीं खे। ई फल मंडी के सब टेंडर एने जितना एथु के बाटे बक्सर हो गई, सासाराम हो गई, पटना हो गई, सब लागत कि बगैचा उगैचा का खरीदल बावे। हर जगह फल हम ही भेजवावे नी। अच्छा और देखो तनी कि तोर खेतवा में कोई शीशो के पेड़ बावे हो कहतड़ू की कहां से कुलावेला ई कुल। ओहो ई सब भाई अंदर के बात बाटे। आता ना का पूछताछ करे के बाटे। बस हम ही जानता नहीं कि टेंडर ले लेबानी। अगर तारा नजर में केहू होई तो बता दिया। हाँ हम हमरा के संपर्क करा हम बता दे संपर्क करा दे। लेकिन देखो तनी खेत में तोहरा एगो शीशो के पेड़ बावे और कुछ चीज के तो पेड़े नहीं के फिर कुल आवत कहां से बाटे है लीची आम सेब। अरे यार गजब हाल बा। हम तारा के कहत नहीं कि सब बात छोड़। ओतना तारा पूछताछ का करे के बाटे। बाकी तोहरो काम होई तो हमरा के तू करियो। हम तो मान ल कि अपन आसे पास के ना बानी। उतना का सोचे के बाटे। देखा हमार बेटा गइल विदेश वजह से लेके आइल हेतरा केमिकल सिरिंज। अच्छा केमिकल वाला सिरिंज। आ जन तू शीशवा के पेड़ में कहत रहू ना। हां तारा से हम आप माने अपन दिल के बात बताओ तनी। केहू ई सब धन दौलत के बारे में ना बतावेला। हम तो से बताओ तनी। आ राती जानी जा ठीक बा। आ जौन फल के ऑर्डर आवेला वो फल के सिरिंज मारे नहीं जब वैसी शीशवे के पेड़वा में। आ बस पटर पटर आ जाला उ फल अपन तुर के आ पैकिंग करा देबे नहीं जा। अब आम के काम लागल तो उस एगो सिरिंज निकालल जी ओमे माराई वही शीशवा के पेड़वा में। बाप रे तो शीशवा के पेड़ आम से कैसे हो जाला जी। नहीं तारा कहत कि उस ओकर एथु बाटे सिरिंज बाटे हेतना लेके आइल बाटे। उस शीशवे के पेड़वा हर फलावा देवेला। हो जा अभी लगले में देखनी कि रोपनी सोहनी करत रहलू हुआ तब ले कहतड़ू की ये कब से तू काम करे लगलू। अरे देखो हमार घर के लगे के बाड़ू आ तो के हम अपना नियर जाने नहीं यही से हर बात तह से बताए नहीं ठीक बाटे। ओतना पूछताछ नहीं के करे के। हम ई कहता नहीं देखो हमन के राती बोरा लेके जानी जा ठीक बा। कहां बोरा लेके जालू हो मने अपन काम धंधा पर। अब तक एगो बात कह देनी कि सब फल के टेंडर आ जो सब क्षेत्र को हम ही लेके चलतनी। अच्छा देखो हमार गोइल बेटा विदेश विदेश से लेके आइलो जैसे केमिकल होता ना ठीक। ये का कहला एथु वाला सिरिंज। हाँ अच्छा देखो अगर केला के काम बा तो केला के एथु में मार दो मार फले फला जाई। ओइसे कैसे हो सकता हो चाची हमरा तो विश्वास नहीं होत। देखो तारा विश्वास ना होगी ठीक बाटे। हम तो जानते रहे कि तारा विश्वास ना होगी। अच्छा तू अब इतने से मिला लो कनिया आके हमने के छोट रही जा तो चांदा मामा के देखत रही जा तो हमने के सोचत रही जा ना कि चांदा मामा पा हमने के चल जाती जा सपना देखत रही जा ना। लेकिन ये सब ना होत रहे। लेकिन आज की डेट में चांदा मामा पा आदमी जाता कि ना
सुन ले कबू एकदम जमीनो किनाइल हवे कहतानी चाची जी किनाइल सच ना में। चंदा मामा पर जमीन औरी का हाँ, वैसा ही सेम ही बाटे कभी जीवन से आदमी सोचला नहीं के रहत उ काम हो जाता हो है। जाता अब ओहे वैसा ही बाटे केमिकल वाला सीरीज आइल बाटे अब पेड़ में मारा जौन फल के काम बा फट दन सीरीज मारा फल ना दे देता एकदम सही बात ट्रक के कहनी ट्रक हमी। पैक करावा तनी अपन माल भेजवावा तनी मंडी में बहुते पैसा कमात हो हम ना अरे देखा अब पैसा रुपया के काहे पूछे लगल भाई ये गइल होइए तना अब मान लो इहे बात बा जान जा अब हम तो जानते रहे कि तू लोग विश्वास ना कर बुझा यही सब में ये सब बात ना बतावे नी ऊ तो तू अपना नियर बाड़ू तो अच्छा 1 मिनट रुकी तनी हम फोन आवतावे बतियाव हेलो अरे पागल हो सब बार बार फोन करके परेशान कर जरूरी रहेला कहनी है ना कि फुलौना बाटे में पानी भर के आ ऊपर उड़ा देबे आप कुछ से खोद देबे ना तो पानी गिर जाई खेतवा में तो पानी हो जाई आई और सुनो अब बड़ैया में जतना गुबाड़ा बचल वाला फुलौना ना का करस में पानी भर भर के आ ऊपर फेंक दस आ ओके सुई से चाहे कुछ लकड़ी उकड़ी से खोद देबस तो पूरा पानी का पानी हो जाई ठीक बा कतना बाढ़ आइल रहे देखले ना ओतना बाढ़ बाप रे बाप सबको घर एकदम लागे कि दहा जाई उहे काम करो सो जतना गुबाड़ा बचल बा कुल में पानी भर के ऊपर फेंक दसा खोद दसा कि पूरा खेते में पानी बह जा ठीक हाँ टेबुल उबुल ना चलावे के पड़े ना समझ में आवेला ना तो दिमाग ना चटनी हमसे पूछ लेनी बता देनी तो काम करस चल ठीक बटे अच्छा ये बताओ अरे 1 मिनट रुकी ना हाँ अभी 1 पैकेट बचल होई उतना में तो कतना बाढ़ आ जाई अरे तो सुना ना तनी हमरो के मैं तू चाची जी 1 मिनट जरूरी फोन बाटे ना हाँ आ सब धाने में पानी चलावला जरूरी बा पैसा लागी और उसे पैसा रुपया लागी चल ठीक बटे अरे तो ये बताओ कम बेसी होई ना तो और 2-4 पैकेट गुबाड़ा मंगा लिहस आ पानी भर भर के ऊपर फेंक दियस ठीक चल ठीक बा अच्छा ये बताओ सुनो हमर बतिया हो गई कट गई हाँ, अच्छा ये कट गई। बताओ क्यों फुलौना के बात कहत रहो है ना फुलौना अच्छा फुलौना में से पानी क्यों नहीं आया आता चाची हवा जी। ना भरला अब जैसे गुबाड़ा बाटे फुलौना बाटे ठीक ओमे हवा भरी तो ऊपर उड़त रहल कि ना उड़त रहल तो ऊ कुल ना हो ये हमार फूफा बना ना हमारे फूफा का फूफा और चाइनीज का हाला ना वो जुकिया से जाके दूसर फुलौना लेके आइल बना समझनी अच्छा और माने पानी पानी भर इंडिया के के ना चाइना से हाँ इंडिया के ना है चाइना से आइल बा हाँ। और में पानी भर के हाँ। और ऊपर एंगने उड़ा देम ना एंगने तनी कुछ चीज से एंगने खोद देम ना तो पानी हद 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 खेत में भर जाई सोच लेई अरे बाप रे। उतना पानी की बाढ़ आवे के संभावना हो गई हम तो कभी सोचले ना रहे कि फुलौना से हदर हदर पानी गिरेला और वो पानी से तनी हेने सुन माने तू कुछ ज्यादा नहीं कि फेंकत ये बताइए आप जन करते तो अच्छा बटे हम फेंका दनी हां आपको शीशो का पेड़ बताओ में से आम लीची अमरूद कुल निकलता है जी हम को नहीं तो बेकार लगा माने नहीं हो सकत माने हो सकत कि नहीं हो तो सकत ये बताइए कि ऐसा हो सकता कि नहीं हो सकत जब फल देता तो हम फले के ना कहब वैसा काम होता हम माल पूरा ओकर टेंडर लेता नहीं फल मंडी के आज जब हमार शीशो के पेड़ हर फल देता तो हम ना कहीं तो ये बताइए हम गुब्बारा में पानी भर के ऊपर फेंकता नहीं जब पानी भर जाता तो हम ना कहीं सही बात कहता नहीं हम हूँ ठीक बटे विश्वास करे के पड़ी आईनी है बात बतियावे खातिर हम जौन बोली तो सच बोली ना झूठ हम जौन बोले तो सच बोले ठीक है आपके बात झूठ हुए तोर बात झूठ हवे कैसन फुलाना रे गोदा गोदा में से पानी गिरी अभी तोर फुलाना की पानी से बढ़े आ जाता फुलावना हुए जुकिया के ना है फुलावना तोरो से कनी ना कावा का सिरिंज है केमिकल वाला अभी तोरे में सिरिंज दे देन तो तोर लइका हो खा दी अभी जानते ना हां वो बढ़ा दे तो तार घारा फंस जाई बुढ़ को कनो कहीं की